हेलो हाय नमस्कार मुझे कुमार आज मो बड़ माहर फेरे मसी हाई आउ देखंतु ये मो भाउज भाउज गले आउ अरे रिहान तो कौन करू मो रिहान तो खाली मोबाइल टिपुची आउ रिहान टिपुची मोबाइल टिपुची तार मोबाइल टिपार बोले तार व्यस्त आगु कौन होला पर लागुची आउ खाली तो मोबाइल सबुदिन घंटा होची पूजा दीदी देखो टिके आमको देखा जाउची टिके कमेंट रे कहबे एबे हम पूजा दीदी हमको आज कुरकुरी आनी के देले एबे बसिकी खाइबी आपण माने देखिबे ये होची मो पूजा दीदी से किसी सजबाज होई मुह देखा को नाच करूची से सज साज हो सारा पर मुह ए देखनु आम पूजा पछाड़े बसुंती देखु हेलो एबे आम विकास नना पलैस जे चाकरी पलैस आपण मैंने देखुं आपण मैंने देखुं विकास ना नना ना चलतु आम खाया जिया कुन्नी झील शुई पड़ी देखुंती बेड सजा चली बेड सजा चली आपण मैंने देखिए बेडटा कि देखा कुन्नी झील तो उठनी जाकि पछे उठ ये आ गए दुष्ट दुष्ट तो शुईनी ता डिमारे निद ना खाली दुष्ट हो बेड सजा चलती देखु एटा बेडरूम डा मो पूजा दीदी सजाऊँगी फल बयता बसी सजा है ना सजा हम आपण मैंने देखिए ओ मामा कांदुची मामा मामा अरे ए ए ए कौन दुष्ट हो कौन चप चप कर खाई माड़ खाइबे पो दीदी शोची पुतुरा खाई दुष्ट हो नेल रे सजी देबु ने रे गोपेर अच्छी देखु गोपे एबे चलतु सजा मैंने देखु बेड सजा हो जाइए गोपेर अच्छी आउली ए कौन बताऊ दुष्ट पिला दुष्टा दुष्टा ए मामा मामा को देखिए मामा मो मामा कौन करती मामा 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 एबे खेई इस तो मुंह खेल इस ता पाउडर ता नाकेरे लगी इस मामा खेलुची मामा अरे कुआडे जाउछि एडा ए मामा सोई पइला अरे एडा उनु ए ए सोई बुझा जा रे ता बांधी दो किमिति बांधे मोहन जाऊँ आखी गीत गाइल गार गीत दे तो भाई कौन बहुत दुष्ट होमर खड़ुआ एक नंबर खड़ुआ
ଦେଖନ୍ତୁ ଦେଖିଲେ ଲାଗୁଛି ଶାନ୍ତ ପିଲାଟା କଣ ଅଛି? କଣ ଅଛି ହାଲୋ ହାଳ ଅଛି ହାଲୋ ଅଛି ହାଲୋ ହାଲୋ ଅଛି ମୋର ହାତ ହାଲୋ କାଁ ହାଲୋ କାଁ ହାଲୋ ଅଛି କିଛି ତ ହାଲୋ ନା ଭିତର ହଲା ନାଇଁ ହେ ତ ମିଛ କଥା କହୁଛ ଭିତର ହଲା ନାଇଁ ଆମେ ତ କାଇଁ ଦେଖିପାରୁନୁ ହଲା ନାଇଁ ହେଲା ହେଲା କିଛି ନାଇଁ ହଲା କାଇଁ କୋଉ ଗୁଡୁଟା ନାଗୁଛି ଟିକେ ଦେଖିଆ କାଇଁ କିଛି ନା ନାଇଁ ତ ଅଇନାରେ ଦେଖନ୍ତୁ ଆମେ ଭିଡିଓ କରୁଛୁ କେମିତି ଦେଖାଯାଉଛି ପ୍ଲିଜ କମେଣ୍ଟରେ କହିପାରିବେ କେମିତି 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 ମାଡ଼ ଦବ ଓ ହାଇ କରିଦେଲେ ଆସୁନ ଆମେ ଯିବା ଜାମା ମାମା ଗଲେ ସିଏ କହୁଛି କି ମୋ ମାମା ମୁଁ ଗଲେ ହାରି ଆମ ଘରକୁ ଇଏ ଖୋଜିବ ଏଇ ଯୁଗୁରୁ ଖୋଜିବନି କଣ କଣ ଆମ ଗାଁ ନାଇଁ ଆମ କୁନି ଝିଅ ପାଖରେ ଶୋଇପଡେ କୁନି ଝିଅ ଶୋଇଛୁ ଶୋଉ ଆମେ ସେଇଆ ଦାଦା ଝିଅ କୁନି ଝିଅ ଖାଲି ହସୁଛି ମୋ ମାମା ଆମ କୁନି ଝିଅ ଶୋଇଛି ମାମା ଖେଳୁଛି ମୋ ମାମା ତୁ କାହିଁକି ତୁରକୁ ଆସିଲୁ ତୁ ଯା ତୁ କୁହ ପିଲାଟା ଆମ ମାମା କେତେ ସୁନ୍ଦର ତୁ ସୁନ୍ଦର ଯା ମାମା କେତେ ଭଲ ତୁ ଭଲ ଦେଖ ମାମା କେତେ ହସୁଛି ଏଇଟା ଆମ ମାମା ଯଦି ଆମ ଭିଡିଓ ଟିକେ